हरि भगवान हमके अकेले में बोका बनौले बाड़े। हर मेहरारू के रूप में हमरा के सुपने खा के भेजवले बाड़े। भगवान हमके अकेले में बड़का बोका बनौले बाड़े। रउआ सभे तो गाना सुन के समझिए गइल हो कि हम शादीशुदा बानी। हमरा के अकेले तो बुला के भगवान बोका बनाइए देले। लेकिन अगर रउआ सभे रहती या दू चार आदमी तो हम बोका ना बन रहती। आए भोले हम गधा बन गई रहती लेकिन बोका ना बन गई रहती। इतने जान ली। एक बताओ सुन लीजा, है गधा ऐसा हालात देख के ई ना समझम जा कि हम मर में गई मेहर मौग ना हई। हाँ हम कोनो पाकल आम ना हई। हम कोनो पाकल आम ना हई। आई इतना जान ली कि हम मेहरारू के सेवक हई, कोनो गुलाम ना हई। चली रउआ सभे के तो ई नारा याद रखब जो रउआ सभे के जीवन सुख में बीती। काहे कि रउआ सभे तो अपने समझदार बनी। तो चलिए अब हमारा पढ़े के टाइम हो गइल बा। जोन देले बनी याद करे के याद भइल बा कि ना? आई एम रेडी। तनी एगो चुमा दे द, हम डिस्चार्ज हो गइल बा, तनी चार्ज कर ली, बैटरी लो हो गइल बा। चुपचाप जोन देले बनी याद करके उस सुनावा, ढेरे में सटा मत। याद बानू? हाँ याद बा। तू पूछा तो सही। अरे रात भर जाके हम याद कइले बानी। तारा पीछे अपन जीवन बर्बाद कइले बानी। कसे कमाए केकरा खाती? तहरा खाती। आ ख से खियाए केकरा के? तहरा के। आ ग से गाए का? तहर गुण। आ घ से घुमाए। कहाँ वा? अरे सोनपुर मेला। आ अंग से कुछू ना। है? मतलब हमार माई, हमार बाबू, हमार पूरा खानदान, हमार भाई भौजाई, अरे तोहरे में बसेला हमार पराने जा। अरे कहाँ बता हर चरण धो के कहना पी। अरे हमार करेजा कतना रउआ तेज हो गइल बानी। यही से तो कहिला कि रोज पढ़ी। केहू के नजर न लागो, ई हमार नु पढ़ावल ह। वाह बबुआ वाह, अतना ध्यान पढ़ाई में लगैले रहत तारे कलेक्टर भई रहत। बाबूजी ई तू गलत बात कह देला। अरे मेहरारू चलावल का तू कलेक्टर से कम बुझाता रहा। अच्छा एक बात बताओ बाबूजी, अरे कलेक्टर के क्या काम हो? अरे कलेक्टर के काम होला पूरा जिला संभारल। हाँ अरे तो मेहरारू चलावल का जिला चलावला से कम बुझाता रहा है। अरे कलेक्टर से माने एक सीढ़ी ऊपरे समझिया। बाप रे बाप, साफ एकरा के बोका बना देले बिया। मेहरारू संभरले बनी तो जिला चलवला से कम बुझाता का हैं? अरे छूटा तनी छोड़ दम नु तो कुल जानी के नाच नचा दी। अरे हमारी तो मेहरबानी बा कि तू लोग सुख चैन से जिया ताड़ा। समझ लिया, हमार चरण धो के पिया लोग तनी। हाँ बबुआ जौन राह पर तू चलो तारनु उ राह में फूल ना कांटा बा कांटा। आप सुधर जा, ना तो देखो हमारा हाथ में चप्पल नु बाटा बा बाटा। अरे जाओ ने, अभी हमारा साने के आटा बा। ई साला नु अपने पगलाई हमरो के पगला दी। चुपचाप रही रहुआ, बहुत देरी से सुनतानी। हमार माई सिंपले बिया कि जेठ जवान से जबान ना चलावल जाला। जबान तो ना चलाएम लेकिन हाथ चलाएम
में देरी ना करब। अरे देखो तो रही केंगो बोलतिया हैं? अब अहियों से एकर पढ़ावल लिखावल भुला जा। बाबूजी मेहरारू के भुला के जिया तो क्या जिया, मेहरारू के भुला के जिया तो क्या जिया, और पिया पिए बोले मेरा जिया। सबसे सुंदर भी है हमार मेहरारू, लात मारे चाहे झाड़ू। तू अपन काम करो, हमार मेहरारू में लीन रहे द, राते दिन रहे द। हाँ तो जा तर नैहर त तू जा, हमरा लगे अपन बहिन रहे द। अरे मतलब माने उनकरे में हम तहारा के देखिला। ई साला बुझाता कि ना सुधरी, ना सुधरबे नु तो हम हुआ बताइए देहब। जा तनी जब 2-4 कलम चलाइब नु तो सब तोर होश ठिकाना पे आ जाए। अरे बाबूजी, अरे ना बाबूजी, अरे मर्दवा ना जा तनी ना हट।